देवेर आसिजेमा युदलती परल जन सदा आज खबरेर कारणे हांसो लेलेवाळ वेगे। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण एपेसीर उत्तरम 3मो हस्सो आगडीर छो हारी ओळमा छ जको देवेर वातेउने ध्यान करलेन जारे छा। सेवेन ये हासेमा छ जको वातेउने आचो ध्यान रकाडन सामळो। आंगे 3मो हस्सो आगडीर हारीन वांचला। येसु क्रिस्तुर प्रेमामा पौलु छ जको म ख्यादीमा रेन परल जने सारू अरज कररो छूं। ये वातेउन फरन वांचु छूं, आचो ध्यान रकाडन सामळो। येसु क्रिस्तुर प्रेमेमा पौलु छ जको म ख्यादीमा रेन परल जने सारू अरज कररो छूं। भाईबंदो, ये 3मो हस्सेमा संगमीर कानेर भेद, भेदेर वोदोड, भेदेर अरथ, ताकतेर ज्ञानेर वासु अरज, कन कजको एसे ठांसेर खबरेर कारण आपण ध्यान करला छा। संग क्रिस्तुर शरीर कन, संग देवेर देवळ कन, कन कजको सत्यने आपण आंगीर कार्यक्रमेउमा ध्यान करते आये छा। भेद कतो आंटीमा छ जको खबरे कन आपणेन सेन मालम, कतो देव मालम किदो कोनी जको खबरे कन अत आपण ग्रहण करनो। संगमेर कारण देव जूनो करारेमा मालम किदो कोनी जेर वासे संगमेर कारणेर खबरे जूनो करारेमा भेदेती छे। कतो ये खबरेउन देव नवो करारेमा मालम करन छे। थोड़ोसेक दाड़ ये सत्यन देव जनुन मालम किदो कोनी। लपण वकत आयो जना देव ये सत्यन मालम किदो। जना विश्वासुल से संगमेर नई गोळा वे। पेंतेकोस्तेर दाड़े मंड जको संग घणो वेतो फैलतो आरो छे। पौलु एपेसी उत्तरमने लको जे वक्ते परे रोमार ख्यादीमा रे, कतो रोमार जेलेमा रे, परल जनुने आच खबर प्रचार करो जेर वासु पौलु खेदी वेगो। 2मो हस्सेमा आपण आचो ध्यान किदे जो देव परल जनुने विश्वासमेर वडिती अंगीकार करलेन संगमेमा भेळो। स्वर्गलोकेर नसीबेने देव उंदेन दिनो। आंग आपण घणमा रेन भरोसा छेनी जो परदेशी वेन परल जन वेन रे। कनावतो येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडेको जना आपण विश्वासमेर वडिती पवित्र वेताणी स्वर्गलोकेर कटमाळेमा आन स्वर्गलोकेर शारेर हकदार बने। देवेर नामेन स्तोत्रम। इंदुर सेर वासु पौलु अर्जी करतो छे। ऊ अरज करेर आंगे भेदेर खबरेर वदोड केतो छे। पौलु देवेर कृपार वडिती उंदुर ढैं कुंगो को, परल जनु रक्षणार वासु कुकन देवेर हातेमा वाड़कम वो को, वो से खबरेने पौलु केतो आरो छे। लार छ जको अपुस्तलेती पौलु किदो जको सेवा सेती घणो आचो मोटो वेन छे। पेतरुने यूदुलेन आच खबर प्रचार करेर वासु बोजा रतो, पौलु परल जनुर कारणे बोजाती छे। इंदुन दोईन देव ई काम हवालत किदो। गलतीर उत्तरम 2मो हस्सो 7मो हारी। आच खबरेने यूदुलेन प्रचार करेन देव पेतरुन नियम किदो जो परल जनुन आच खबर प्रचार करेन देव मन नियम किदो कन पौलु अत गवाही देरो छे। आच खबरे ठांसेर खबर एकज एक। ऊ प्रचार वेरो जको संदेश होतोई, वोन प्रचार करेवाळ नाली नाली तरीकाती रतोई, परल जनुने प्रचार वेरो जको आचो खबर, यूदुलेन प्रचार वेरो जको आचो खबर एक वेन रतोई। परल जनुन आच खबर प्रचार करेन पौलुने, यूदुलेन आच खबर प्रचार करेन पेतरुने देव नियम करलिदो। प्रचार करे जको आच खबर एकज एक, एमा काई बदलावणी छेनी। येसु प्रभुर आच खबर कन्नाई सदा बदलावणी वेनी, ओर खबर सत वेन छे। आंग आपण सासो देवीती घणमेसी रे, कनावतो येसु क्रिस्तु प्रभु देव कन मानलेताणी ओरमा विश्वास रकाडेको, जनाती आपण बाप छ जको देवेती राजी वेन छां कन पौलु प्रचार किदो। उज पेतरु आकाशेर हेट छ जको कुणसी नामेमा आपणेन रक्षणा छेनी कन आच खबरेर सत्यने पेतरु प्रचार किदो। प्रेमेर भाईबंदो, देवेर आच खबरेने आचो ध्यान रकाडन सांभळो। पौलु भक्तिदार परजातिरो छ जको जेलेर नायकेती को, येसु प्रभुमा विश्वास रकाड, जना तून तार घरेवाळ रक्षणा पावोचो कन। जूनो करारेमा छेनी जको एक नवो चालेने नवो करारेमा आपण देखेवासु। आंग पौलु सौलुर नई र जना कतराईको घणो मतमेर वडित रेन चालो, धर्मशास्त्रमेर नई रे जना सौलु परल जनु ढैं जायेवाळो कोनी। ऊ जूनो करारेर चट्टम, लपण नवो करारेमा पौलु नवो करारेर वडिती परल जनु ढैं जाताणी आच खबरेर सत्यन प्रचार किदो। धर्मशास्त्रमेर नई चालेर लारे, लोईर धार रेडेर लारे कोई सुद्धा रक्षणा पायनी। आदमीरो पाप माफ वेनी, से पाप करन देवेर महिमान पारे कोनी जु जारे छे। जुनो करार मा छ जको से भोगणे येसु क्रिस्तु प्रभुन दिकाडरी छ कन, कनक जको सत्यने पौलु भक्तिदार मालम करतो आरो छे। नवो चालेर वडिती पौलु वाते कररो छे। एपेसीर उतरम 3मो हस्सो, 2मो हारीती 4मो हारी ताणु छ जको ए वातेउन वांचरो छूं। आचो सामळो, तमार मेरे वासे देव ओर कृपाती मने ई काम दिनो कन तम से सामळे छो। देव ओर भेतेने बार पाडन मन मालम किदो। म एरकाने तमने थोड़सेकी खबरी लखो। म लखो जेन तम वांचलो तो क्रिस्तुर भेतेने म मालम करलिदो कन तमने मालम वछे। प्रेमेर भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुर कान छ जको भेद पौलुन सेती नाळी मालम वेन छे। पौलुन ओर पछे अपोस्तलन सेने ई सत मालम वो कन पौलु ई हंसीमा मालम किदो। पौलु उज्जको दल लेन कतो रक्षणा पायो जेर पछे वो कतरा बना गतिर को ओन आचो मालम वो, ओन ऊज कळा लिदो। देवेर संगमेने सौलु तरे घालो, सौलु वेला पडायो। संग कतो येसु क्रिस्तुर संग कन आपण सेवेन वळकाणी करलेणो। कना वतो पौलुर नई बदलावणी वो को, जना वो कतरा कसुर काम किदो को, आचो मालम करलिदो। पेंतकोस्तेर दाड़े संग बंदान संगमीर तरपेती देव नवो कामेन सरू कररो छ कन पौलु आचो मालम करलिदो। आंटे मा छ जको सत्यन देव ओर खातरे नई नवो करारीमा मालम किदो। नवो करारीमा भेद कन कजोको वात 27 हप्ता लकान छे। भेदेती छ जको खबरेन देव पौलुन मालम करन, वो भेदेर आंटे मा छ जको सत्यने सेन मालम करनो कन पौलु कतराई को घणो आसाती छे। जेर वासुज पौलु कछे, बापुरे, म आज खबर प्रचार न करू तो मन भावटी कन केलायो। देव आपणेन मालम किजोको सत्यउने दुसरेउने केणो, दुसरेउने प्रचार करनो, लपण सामळे जको सत्यने आपण दल्लेमा गोकलेन कन्नाय सदा रकाडेर छेनी। आज खबरेर सत्यने से जनने सेर वच जोड़तेन आपण प्रचार करनो कन देवेर खातर वेन छे। से जागे से जन उज्जोगो दल लेलेणो कन, दल बदलावणी करलेणो कन देव हकम देन छे। जेर वासुज आज खबरेर सत्यने सारी जगेन प्रचार करनो कन पौलु एज एपेसीर उतरमेन लगतो 1मो हस्सो 9मो हारीमा भेदेर कांड मालम करन, 2मो हस्सो 14-15 हारीउमा भेदेर कांड मालम किदो। वो क्रिस्तुती करू कन केलदो जको गोको जको कामेन अबे आपणेन मालम किदो। कसना कतो यूदुलेने परल जनने एक जनेर नई करेर कारणे क्रिस्तुज आपणेन शांति दिनो। उंदेन नाळी करन दुश्मनेर नई किदो जे गोडाने ओर तन्नेर जीवेती कुलनाको। जुनो करारेमा ई सत मालम वो कोनी। रोमार उतरम 16मो हस्सो 25मो हारीमा आपण देखांतो, म तमेन प्रचार करो जको आज खबर कतो येसु क्रिस्तुर वातेर नैन जगुन जगुती गोकान अब बार पाड़े जको सतेर नई तमेने तमार विश्वासेती नी हालो जो करेन वो जोरेवाळो। भाईबंदो, संग कतो रक्षणा पांच जको विश्वासुलेर मळाव वेताणी छे। जगे मा छ जको सगळी से परल जन यूदुलेर बरोबर रक्षणा पाताणी संगमीर नई देवेन महिमा करेर कारणे सत जुनो करारेमा भेदेती छे। कोलोस्सीर उतरम 1मो हस्सो 26मो हारी, नरेर जातेने न मालम करजो, पेनार दाडुती गोकमेले जको वात पण अब वो ओर जनुन मालम किजोको वो पूरो प्रचार करेर काम देव मन हवालत किदो कन पौलु भक्तिदार केतो छे। एपेसीर उतरम 3मो हस्सो 5मो हारी, गोज दाडुमा देवेर भेतेन कुणी जनुने के कोनी, पण देव आत्माती अबे ओर पवित्र अपोस्तुलने भक्तिदारुने वन बार पाड़े। संगमीर कानेर भेतेन पौलु ए हारीमा आचो मालम कररो छे। गोज दाडुमा ए भेतेन देव जनुन मालम किदो कोनी जो गोकान रकाडो। मनक्याउन देव नवो करारेर प्रवक्ताउर नई, अपोस्तुलेर नई, आत्मार वडिती मालम किजोको आत्मार सहायम न रजो, देवेर सत्यउन कोई सुदा ग्रहण करलेरो वंगायनी, मालम करलेरो वंगायनी। जुनो करारेर मनक्याउने, नवो करारेर भक्तिदारुने, अपोस्तुलने परक छे। जुनो करारेमा देव संगमेर कांडेर मर्ममेने जनुन दिनो कोनी। जुनो करारेर दाडुमा देव भेदेती रकाडो जको संगमेर सत्यउने देव छ जको प्रभु पवित्र छ जको ओर अपोस्तुलने मालम किदो, वळकाणी किदो। पवित्र कतो देवेर वासुज नाळी वेन छ जको जन। ए हारीमा लकान छ जको प्रवक्तल कतो जुनो करारेर प्रवक्तल कोनी, नवो करारेर प्रवक्तल कन अत आपण ग्रहण करनो। देवेर सत्यून बोधा करेवाळो बोधक पवित्र आत्मा छ। ओर चेलाउन येसु प्रभु पवित्र आत्मार कारणे, पवित्र आत्मा करजोको कामेर कारणे योहानेर आच खबरेमा आचो मालम किदो। योहानेर आच खबर 16मो हस्सो 12मो हारीती 15मो हारी ताणु छ जको ये वातेउन सामळो। म तमेन केरी वाते घण छे, पण अबे तम उंदेन समाळोनी, पण ऊ कतो सतेर स्वरूपीर आत्मा आव जना तमेन से वातेमा चलाव छे। ऊ ओर ऊज कांई बोध न कर जूं कांई सामळ छ जको उंदेन बोध करन आव जे वातेन तमेन मालम कर छे। जेर वास मन महिमा कर छे, बापेर छ जको से मार, जेर वास ऊ मार कनेती लेलेन तमेन मालम कर छ कन म को। मार प्रेमेर भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु पवित्र आत्मार उडिती हापणेन कुकन बोधा वच को, कुकन मालम वच को, आचो मालम कररो छे। देवेर सत्यूने मनक्याउन बोधा करेवाळो, उंदेन सत्यमा चलायेवाळो येसु क्रिस्तु प्रभु छ। आत्मार खबरीउने मनक्या ओर ज्ञानेती मालम करलेरो कन्या सदा वंगायनी। आत्मार मदत न र जूं पवित्र ग्रंथ बाइबलेमार सत्यूने हापण मालम करलेरो कन्या सदा वंगायनी। असले उत्तरेमा देवेर भेद कतो कांई परल जन रक्षणा पावच कन देव जुनो करारेमा मालम किदो। यशायार ग्रंथ 11मो हस्सो 10मो हारीमा छ जको वातेउर अरथ कांई कतो यूदुल छेनी जको परल जन रखवाळो रक्षक छ जको येसुर साम फरच कन यशाया प्रवक्ता आंगज प्रवचन वातेन केलायो। यशायार ग्रंथ 60मो हस्सो 3मो हारीमा लखान छ जूं जन तार वजाळेमा आव छे, राज तार फरबातीर ज्योतिमा आव छ कन छे। ये हारीमा सदा जन कतो परल जन कन ये वातुर अरथ। सारी जगेन वजाळो वेन छ जको येसु क्रिस्तु प्रभु ढें परल जन कुकन आव छ को यशाया ग्रंथ हापणन आचो वतारो छे। यशायार ग्रंथ 42मो हस्सो 6-7 हारीमा हापण देखांतो आंदेन आंकी देने, ख्यादेमा छ जेने खाणा मांती बार लायने, अंधारेमा वसरे जेने, बंधान खोळामा छ जेने बार लायने, यहोवा छूं जको म ज नियतेर बारेमा तोन बलान तार हात पकड़ेन छूं, तोन जतन करन, जनुर वासु करारेर नई, परल जनुन वजाळेर नई तोन नियम करन छूं। यहोवा छूं जको म ज, ई मार नाम, उजी केनी सदा मार महिमाने म देवाळो कोनी, मन आवणो जको स्तुति मूर्तिउन जायदुनी। प्रेमेर भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु मेसियार नई ये जगेन आयो जना, जनुन आव जको मेल रक्षणार कारण ये हारीउमा यशाया भक्तिदार आचो प्रवचन वाते केन छे। एज प्रवचन वातेने सुमियोन बाळा येसुने ओर याडी बाप मरिया योसेफ देवळेन लाये जना को। यशाया को जको वातेर प्रवचन येसु प्रभुर जलमेर उडिती पैदा वेमा रुजु वेगो। सुमियोन को जको वाते सामळो, लूकार आच खबर 2मो हस्सो 27मो हारीती 32मो हारी ताणो। अतरामा धर्मशास्त्रमेर नेमेर नई करेन ओर याडी बाप बाळक येसुने देवळेमा लेन आये। जना सुमियोन ओर हातेमा येसुने पाळलेन देवेन धोकतो हनु को, प्रभु, तार वातेर नई अब तू किदो छी, तार सेवकने शांतिती जायदोर छी, परल जनुने तोन दकाळेन वजाळेर नई, तार जन इस्राएलेन महिमार नई, से जनुर मुणागे तू तयार किदो जको रक्षण मा आंकीती दिटो। मार प्रेमेर भाईबंदो, सुमियोन केरो जको वाते कुकन छ को सामळे के, ये वाते सासीज रुवाड़ कटेरी वाते। येसु क्रिस्तु प्रभु बाळक र जना सुमियोन ओर हातेमा लेताणी येसु प्रभुन दिटो। येसु सारी जगेरो देव, ऊज रखवाळो रक्षक वेताणी छे। येसु सेन प्रभु वेन छे। जगेरो रखवाळो छ जको येसु प्रभु से जनुर रक्षणार वासु, शाश्वतमेर उमरेर वासु ओर सिलवामा रक्षणा तयार किदो। जेर वासु देव परल जन रक्षणा पायेर बारेमा जुनो करारेमा मालम किदो कोनी। अबे ताणु परल जन रक्षणा पायेर कारणे जुनो करारेमा यशाया प्रवचन किदो जको प्रवचन वाते कांई छ को हापण वांचे। जेर वासु परल जन रक्षणा पायेर खबरे भेतेमा छेनी। देव आंगज ये खबरेन ओर वातेमा मालम किदो। भेतेती रकाडो। जकरियार ग्रंथ 2मो हस्सो 11मो हारी। वो दाड़े परल जन वारसेक यहोवा देवेन चुंटन मन जन वचे, म तमार वच वसन रुचुं, जना यहोवा मन तमार वच मेलो कन तम मालम करलो छो। मलाकी ग्रंथ 1मो हस्सो 11मो हारीमा सदा परल जन रक्षणा पायेर कारण देव मालम करन छे। उगमणे सामेती पडमेटे ताणो परल जनुमा मार साम सेती घणो वेन छ जूं मालम वचे। सगळी से जनुमा धुवाड़ीउने पवित्र छ जको भेटेउने चढ़ाव छे। परल जनुमा मार नाम सेती घणो वेन रछ कन यहोवा देव केरो छे। प्रेमेर भाईबंदो, परल जन देवेर साम फरन रक्षणा पावछ कन देव छ जको प्रभु जूनो करारेमा आंगज मालम किदो। जेर वासु परल जन रक्षणा पायेरो भेदेमा छ जको कोनी। आजेर ई दाड़ूमा नवो करारेर वडिती वजाळीमा आन छे। एपेसीर उतरम 3मो हस्सो 6मो हारीमा छ जको ई वातीउन सामळो। ई भेद कांई कतो देवेर आसिजेमा यूदुलती परल जन सदा आच खबरेर कारणे हांसो लेलेवाळ वेगे। येसु क्रिस्तुमा ऊ दिनजे वातेर कारणे वो एक एक जीवेमा हांसो लेलिदे। भाईबंदो, जूनो करारेमा छ जको प्रवक्ताउर वडिती परल जन रक्षणार कारणे देव आंगज केन रतोई, परल जन यूदुलेर बरोबर संगमेमा भळन रेने देव मालम किदो कोनी। पौलु ये भेदेने ये हारीमा आचो मालम करो छे। संगमेमा यूदुल परल जन से भळन रेर कारणे जूनो करारेमा देव भेदेमा रकाड़न छे। वो वातेमा आवां तो अब्राहमेती येसु क्रिस्तु प्रभु लगु जन से परल जनेर नई यूदुलेर नई छे। पेंतेकोस्तेर दाड़े सरू वो जको संगमे ढेंती आजेर दाड़ूर जनु लगु मनक्या से सदा तीन तरीक्याती छे। वो कुण कतो यूदुल, परल जन, देवेर संग। शरीरमेर नई यूदा जातिमार इस्राएलियुल यूदुल वेन रतोई, यूदुल छेनी जको से परल जन वेन छे। कुण वतो येसु क्रिस्तु प्रभुर लोईमा उंदेर पापेन धुलिताणी वो यूदुल रतोई, परल जन रतोई, येसुर शरीर कन कजको संगमेमा बरोबर वेताणी येसु प्रभुन धायेवासु, वन भक्ति करेवासु, येसु माज विश्वास रकाड़नो। उजी केरी नामेमा सदा हापण विश्वास रकाड़े छेनी। येसुर नामेन छोड़ देन दूसर कुणसीको नामेमा हापण विश्वास रकाड़े लारे हापणने आरो जको फायदो कांई सदा छेनी। भावटी तकलीफ तपन उजी कांई सदा रेनी। जेर वासुज पेतरु भक्तिदार जोरतीन ये वातीउन केरो छे। अपोस्तलेर काम 4मो हस्सो 12मो हारीमा, उजी केती रक्षणा मळेनी, ये नामेतीज रक्षणा लेलेनो, पण आसमानेर हेटे आदमीउमा छ जको कुणसी नामेती रक्षणा लाभेनी कन। भाईबंदो, ये नामेतीज कतो येसुर नामेतीज, येसुर नामेमाज आदमी लोकुन रक्षणा छे, शांति समाधान छे। येसु प्रभु देरो जको शांति समाधान तू पावणो कन आशा करस तो, अबज ये वक्ते प्रे येसु प्रभुर नामेमा विश्वास रकाड़, शांतिन समाधानन पा कन प्रेमाती मालम कररेछा। शांति समाधान छेनी जो ये जीवनेर वेला भावटीमा रेताणी आंकीर हांसु काड़रो छेके, काड़री छेके, केनी केजानी जको बोझा तार ऊपर छके, हनु वतो प्रेमेरो येसु तार वासु ओर स्वर्गलोकेन छोड़न ये धरतीर ऊपर आताणी तार से पापेने ओर ऊपर बगालेन तार जागे प्रे वो कलवरी सिलवामा मरो जको येसु प्रभुर हातेमा तू आस तो, ओर ऊपर तू विश्वास रकाड़स तो, प्रभु तार हर एक पापेने, हर एक कसुरेने अबज वक्ते प्र माफ करताणी स्वर्गलोकेर खुशीने, स्वर्गलोकेर शांतिने तोन देन तयार वेन छे। येसु प्रभु देरो जको शांति समाधान म मार कटमाळो पावुचु कन तममा कुणी केलेर वतो, येसुर नामेमा रक्षणा लाभरो छु कन, ये वातीउन सामळताणी म अंगीकार करलेरो छु कन केलेर वतो, हमेन जरूर मालम करो। काल, आज, हर घड़ी एकज वेन छ जको येसु प्रभुर हातेमा तम रो तो, ये जगेमा छ जको कुणसी हाई तमेन कांई कर सकेनी, कुणसी रोग बीमारी तमेन कांई कर सकेनी कन कजको विश्वास रकाड़ो। जनाज प्रभु तमार वडिती महिमा पावछे। देव तमेन कतराईको घणो आशीष दछे। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेन तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।